सखी रे सैया से अरे सखी रे सैया से भइले लेत देत में कि रह गइल पेट हमार पहिले ही भेंट में रह गइल पेट हमार पहिले ही भेंट में। तो जी भैया आप सब कैसन बनी जाइए भैया, और आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, और सबके एहिजे से प्रणाम करतनी ये भैया। आपन आशीर्वाद हमारा ऊपर बनौले रही जा, और रउआ सब के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही बढ़िया कहल जाला हम ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। और आशा ना बल्कि विश्वास बा ए भैया कि अगर इस सॉन्ग के, अगर ई गाना के, अगर ई गीत के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के, अगर रउआ सब अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड करवा के गायकी कर देतानी, तो हमारा पूरा भरोसा बा ये भैया कि सॉन्ग आप लोग के बीच में ज़रूर बाजी। तो भैया हो आप लोग रउआ सब अच्छा गावो तनी जा, अच्छा बजावो तनी जा, रउआ सबके अच्छा मेटर नइखे मिल पावत। तो अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे ये भैया भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा लीजा, काहे से कि अपन यूट्यूब चैनल के माध्यम से रउआ सबके बीच में बहुत ही बढ़िया सॉन्ग लेके आवत रहिला ए भैया। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली, और आई जा हमनी के मुखड़ा के ओर चलल जाओ। मुखड़ा के भाव का बाटे, कैसे गावे के बाटे, कौना भाव में गावे के बाटे ए भैया। तो आई जा हमनी के मुखड़ा सुनल जाए, ली जा, सुनी जा। सखी रे सैया से, सखी रे सैया से भइले लेत देत में, सखी रे सैया से भइले लेत देत में कि रह गइल पेट हमार पहिले ही भेंट में रह गइल पेट हमार पहिले ही भेंट में रह गइल पेट हमार। तो जी भैया अगर ई मेटर हुआ सबके अच्छा लागता, मस्त लागता, सुंदर लागता, तो हमारी स्क्रीन पर नंबर बाटे ए भैया, उन नंबर पर आप लोग ज़रूर संपर्क करी जा। और नंबर हमार हुआ सभी नोट भी कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग फुल सॉन्ग लेवे खातिर कॉल करी जा, कम से कम चार्ज में रउआ सबके मिल जाइए भैया। तो फिर मिलल जी रउआ सबके अगला वीडियो में, तब तक खातिर थैंक यू, बाय सो मच, धन्यवाद।